पाँवलगी महाराज। जौन हे तौन खुश रहो बेटा। कोन कोटवार? हाँ सरपंच जी। काली गांव में ग्राम सभा के हांका पार दे बेटा। हांका ल त कालीच के पार दे रहेंव सरपंच जी। जौन हे तौन तुंहर नाचा के कार्यक्रम कहाँ-कहाँ हे बेटा? ओला त कुम्हारे दाऊ ह जानही सरपंच जी। अच्छा, ज्वाला महाराज घर डहर गे रहे? हव, गे रहेंव। हाँ त? कुम्हार हा दुरुग ले आगे हे कहिके बतात रहिसे। अइसे? हव। कुम्हार दुरुग ले आगे हे? हव। चल तो। ये बसंती। काय बाबूजी? तोर महतारी तरिया ले आही ना, त मोला ज्वाला महाराज घर डहर गे हे कहिबे बेटी। त ज्वाला महाराज घर डहर कइसे जावत हो बाबूजी? अइसने बइठे बर। वो का हे, कुम्हार दुरुग ले आगे किथे, त जौन हे तौन ओकर से सामान मंगा रहेंव बेटी। अच्छा, त कुम्हार दुरुग गे रिहिस, तभे नइ दिखत रिहिस। रहा ले ले, अमरा भर लेंव, तहन बतात हँव ओकर मजा ला। घना मुरैया म कोइली बोले वो। हाय, घना मुरैया म कोइली बोले वो। आमा मौरे हे मतौना, मोर मन डोले का वो चले आबे। मोर मन डोले का वो चले आबे। धाने रे लुए गिरे ला कंसी वो। धाने रे लुए गिरे ला कंसी वो। बंसी वाला नइ दिखत हे, मन मोहना निरदैया चले आबे। मन मोहना निरदैया चले आबे। या, बाबूजी फोकट के चिंता करत रहिस, जोंधरा कइसे हे कहिके। ये त अच्छा जबरदस्त घमघम ले हे। आय, ये कोन डोकरी हमर खेत में खुसर गे हे गा? ए डोकरी, ते कइसे हमर खेत में खुसर गे हस वो? कोन ला डोकरी केहेस? कोन ला डोकरी केहेस? अरे बसंती, तै? कइसे? मैं तोला डोकरी असन दिखथंव? नहीं भई, छोकरी असन दिखथस। छोकरी असन दिखथस। का बतांव रे? अउ कइसे? दू-तीन दिन ले कहाँ चल दे रहेस? कहाँ जाहूँ वो, तोला छोड़ के? दुरुग तो गे रहेंव बाजा बनवाए बर। अउ बिना बताए चल देव का? खोजेंव वो, बताहूँ कहिके, नइ दिखेस। जरूरी काम रिहिस त जाना पड़ गे। अच्छा, अतेक जरूरी काम रिहिस, ते बिना बताए चल देस। तोर बिना ये तीन दिन ला कइसे काटेंव, तेला मिही जानहूँ। अउ तोला का हे, तोर संग तो उहाँ कतको गप मरइया। हव, कतको। शहर जाथो त शहर म, गांव जाथो त गांव म, कतको संगी सहेली। टाइम कइसे पास होथे, पता ही नइ चले। अच्छा, कोन संगी सहेली? कोन संगी सहेली? मार डरहूँ, काट डरहूँ। अरे कोन्हो नो हे वो बसंती, मैं तो अइसने मजाक करत रहेंव। मोर से अइसने मजाक झन करे कर। अउ ते करथस तब? मैं कर सकथों, तैं नइ कर सकस। ले, नइ करों बस, तोर बिना महूँ ल अच्छा नइ लगे बसंती। शहर में ये तीन दिन ला कइसे काटेंव, तेला मिही जानथों। मोला अइसने छोड़ के झन जाय कर कुमार, तोला नइ देखंव त खेत खार, नदिया कछार, बाग बगीचा सब सुन्ना लागथे। कोन जनी का जादू करे हस, का मोहनी डारे हस तैं। जादू डार दिए वो, बइहा तैं मोला बना दिए ना। का मोहनी का जादू डार दिए वो, बइहा तैं मोला बना दिए ना। कातिक महीना म झूलना बंधाहूं। होई रे। बइहा तोरे मया म मोर मन बंधी जाय, मन बंधी जाय, मयारू गा मोर। का मोहनी का जादू डार दिए ना, बइहा तैं मोला बना दिए ना। का मोहनी का जादू डार दिए ना, बइहा तैं मोला बना दिए ना। कोयली के संग में मैना बोले वो। होई रे। मोला मीठ लागे बैरी तोरे बैना वो, तोरे बैना वो संगवारी रे मोर। का मोहनी का जादू डार दिए ना, बइहा तैं मोला बना दिए ना। अरे का मोहनी का जादू डार दिए वो, बइहा तैं मोला बना दिए ना। लेके आबे तैं मोहरिया बाजा। होई रे। मोला संग ले जाबे मयारू राजा, मयारू राजा, मयारू गा मोर। का मोहनी का जादू डार दिए वो, बइहा तैं मोला बना दिए ना। का मोहनी का जादू डार दिए ना, बइहा तैं मोला बना दिए ना। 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 ला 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 ला। भाग बसंती, भाग, भाग। काबर? अरे बर पीपर ला बाद में पूजबे, पहिली जा तो। पहिली बता तो। अरे पहिली जा तो। पहिली बता तो। ते नहीं जात हस तब मैं जात हूँ। अच्छा ले भई, तेकर ले मिही जात हूँ। हम तो कहीं नहीं देखे हन कुमार भैया। काला नहीं देखे? बसंती आय रिहिस तेला। काबर नहीं देखे? हम तो आँखी ल मुंद दे रहेन। काबर मुंदे रहे? नहीं देखन कहिके। बने करे, फेर तैं इहाँ आय कइसे? तोला महाराज बलाइस हे। अइसे? त ले चल। मैं तो भैंसी चरात हूँ, तैं निकल। अरे, कहाँ रे? अरे, भूरी। बुलाय रहे का बाबूजी? हव, सरपंच आय रिहिस बिटवा, ई साल गांवेच म दसेरा मनाबो कहत रिहिन। राम जनी, ऊ का विचार हमका बहुत बढ़िया लागिस। लीला के रिहर्सल खातिर तोका तोहरे नाचा पार्टी को लेके पंचायत म बुलाय हे। अच्छा, त ए साल हमरो गांव रावण मारबो, हमरो गांव दसेरा मनाबो, तब तो अब्बड़ मजा आही बाबूजी। ख्याल से चल दइहां बिटवा। हाँ बाबूजी। नाचन कूदन बर तो एक नंबर का हे। ई का कहत हो पंडितइन? अरे कलाकार का बिटवा, कलाकार नहीं होइहैं तो अउ का होइहैं? दुकलवा, तैं कइसे मुड़ी गड़ियाय आत हस रे? का होई गवा? अरे काहे ना बोलब? ई का बतइहैं, हम बतावत हैं। ई गाभिन भैंस को गंवा डारे हे। हव जी। सार, जबकि तोका उही भैंस का मैं ज्यादा ख्याल रखे के बोला रहा, अउ तू उही भैंस को गंवा डारा। एक कन नरवा डहन बाहिर गेंव तहन कते डहन भैंसी रेंग दिस। चिंता के मारे रात भर सुते नहीं हों। रात भर सुते नहीं हो। ई सार का हम का बतई। जा, अभी वो भैंस को खोज के ला, तब्भे ई बाना म खुसरबे। हाँ। सार, अउ हव कहत हे। अउ सुन लो, जब तक वो भैंस को खोज के नहीं लइहैं, तब तक रोज के नागा कटिहै तुहरे। हाँ। बसंती! चुप। का होगे? मोला तोर ऊपर थोरको भरोसा नहीं हे। कइसे? काली दुकालू ला देखेस, त भाग बसंती भाग, ए का हे? अरे मैं फालतू बात के बतंगड़ नहीं बनाना चाहत रहेंव वो। मैं नहीं जानत रहेंव, ते अत्तिक डरपोकना अस कहिके। अच्छा? तोर संगत धरहूं ना, त ते तो मोला बीच मझधार म छोड़ देबे। अरे अइसे बात नहीं हे वो, मैं नहीं चाहूँ कि मोर सेती तोर बदनामी हो। सब समझ गेंव, फालतू बहाना मत कर। का समझ गेस? काली तोर दाई ददा ला पता चलही ना, ते मोला त मोला का, ए गांव छोड़ के भाग जाबे। डरपोकना नहीं तो। अच्छा, मैं अउ डरपोकना? सुनो, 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 धरती सुनो, आकाश सुनो, नदी सुनो, पहाड़ सुनो, चिरई सुनो, चिरगुन सुनो, खेत के कमैया सुनो, रस्ता के रेंगैया सुनो। मोला बसंती से मोहब्बत हो गे हे, अउ मैं बिहाव करहूं त बसंती संग करहूं हो। मैं मर गेंव दाई, दुनिया भर में गोहार पार के बदनाम कर देबे का? तोला होही बदनामी के डर, मोला नहीं हे। अच्छा? मैं हो जाहूं बदनाम, गोरी तोर सेती, छोरी तोर सेती, हो जाहूं बदनाम। गोरी तोर सेती, छोरी तोर सेती, हो जाहूं बदनाम। नदिया के पानी हिलोर मारे, नदिया के पानी, नदिया के पानी हिलोर मारे। तोर बोली बचन मोला मोहि डारे, तोर बोली बचन मोला मोहि डारे। हो जाहूं बदनाम, गोरी तोर सेती, छोरी तोर सेती, हो जाहूं बदनाम। गोरी तोर सेती, छोरी तोर सेती, हो जाहूं बदनाम। तोर सेती, छोरी तोर सेती, हो जाहूं बदनाम। गोरी तोर सेती, छोरी तोर सेती, हो जाहूं बदनाम। मैं हो जाहूं बदनाम। बइहा तोर सेती, जोही तोर सेती, हो जाहूं बदनाम। बइहा तोर सेती, जोही तोर सेती, हो जाहूं बदनाम। बइही तोर सेती, जोही तोर सेती। ला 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 ला। बइही तोर सेती, जोही तोर सेती। ला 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 ला। बइही तोर सेती, जोही तोर सेती। ला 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 ला। कुमार, मोला तो संसो हो गे हे। का के? हमर का होही कहिके। तैं काबर संसो करथस पगली? जौन हे तौन सब राम जानही। जौन हे तौन सब राम जानही? बड़े मन के नकल करथस। उही मन तो जानही वो। अई हाय, मैं मर गेंव दाई। अब का होगे? दिया बारे के बेरा होगे, मैं जावत हवं। अच्छा, मने तहूँ डर्राथस? दुकालू, तैं ए मेर का करत हस जी? भैंसी ल खोजत हंव भैया, देखे हस का? नइ देखे हंव। कइसे मिलही भैया? जौन हे तौन सब राम जानही। राम जानही? कते राम जानही? दशरथ के बेटा राम। दशरथ के बेटा राम? अच्छा, दशरथ लोहार के बेटा राम प्रसाद। अरे ददा रे, अत्तिक असन पइसा। दे न दाई पइसा वो, बजार जाके चूरी पहिनहूं, दे न वो। रह ना बेटी, तोरेच बर ताय वो। मोरेच बर ताय, त दे न दाई, दे न वो। तोरेच बर ताय, त का तोला दे दंव? तोर बिहाव बर सकेलत हंव वो। दे न दाई, दे न वो, प्लीज। ये ले रे, प्लीज वाली। Thank you दाई। लुढ़ारे बर तो एक नंबर के। अउ काकर संग जाबे बजार? अपन सहेली संग जाहूं। संजकेरहा ल आ जाबे, नइ तोर बाबूजी मोला बखान डरही। हव। दीदी, बजार में का का लेबे ओ? अई, का का लेबो या? चूरी, फुंदरी, अउ। अउ का? अउ मुंदरी। मुंदरी? मुंदरी काकर बर ओ? अई, एक ही झन तो हे या, मोर छैल छबीला, मोर आँखी के पुतरी, कुमार। तुमन तो जब देखो तब लड़तेच रहिथो, अउ मोर आँखी के पुतरी कहिथस। तें नइ समझस, लड़े ल पड़थे। काबर? लड़े म मया बाढ़थे, अउ। अउ का? अउ काकरो नजर नइ लगे। दीदी, देख तो, वही कोन हे ओ? कहाँ? वही दे, मनिहारी दुकान में। अच्छा, कुमार? ये इहाँ काय करत हे? रहि जा, अभी एकर मजा ल बतात हूँ। अरे, एकर ले छोटे मुंदरी दे ना जी, लड़की मन के लाइक। ये तो मोर में हो जाथे। त अइसने नइ बतात रहे भैया। ए दे। देखा, हाँ, ये हे जबरदस्त। अरे, ये तो मोर अंगरी में सटक गे। सटक गे? हाँ। कुमार, तें इहाँ मनिहारी दुकान में काय करत हस? सटक गे। सटक गे? का सटक गे? मुंदरी, हेर दे त बसंती। कहीं काम ल तो सोज बाय करते, मुंदरी सटका डरे। देखा, अई, ए तो लड़की मुंदरी ए। काकर बर लेत रहे? नइ बतांव। काबर? सस्पेंस हे। सस्पेंस हे? त जा, महूं नइ निकालों। निकाल दे न बसंती, प्लीज। जब तक नइ बताबे, नइ निकालों, प्लीज वाले। झन निकाल, तें निकाल दे बहिनी। ला, देखा भैया। ला, मैं ही निकाल देथों। ए दे। अउ कइसे? तें इहाँ कइसे आ रहे? हम चूरी ले बर आ रहे। हत तेरे के। का होगे? सब गड़बड़ होगे। का गड़बड़ होगे? मोला तोर बर मुंदरी नहीं, चूरी लेना रहिस। चूरी? मोर बर? अउ तैं? हाँ, मैं ही तो तोला चूरी पहनाहूँ बसंती। कसम? कसम से। कारी कारी नैना कटारी लागे वो, चूरी खनकाए हाय मन ला भागे वो। कारी कारी नैना। कइठन कई के जिवरा लई डारे का। सुंदरिया चूरी खनकई के, सुंदरिया चूरी खनकई के। मंदरी बजई के मन ला मोही डारे का, मंदरी बजई के मन ला मोही डारे का। मंदरिहा मंदरी बजई के, मंदरिहा मंदरी बजई के। जात रेहेंव मैं हाट बजारे, रुक गेंव मांदर सुन के। जात रेहेंव मैं हाट बजारे, रुक गेंव मांदर सुन के। तक धिना धिन मांदर बाजे, होए, तक धिना धिन मांदर बाजे, अंतस रोवे गुन के हाय गा, मंदरी बजई के। चूरी खनकई के जिवरा लई डारे का, चूरी खनकई के जिवरा लई डारे का। सुंदरिया चूरी खनकई के, सुंदरिया चूरी खनकई के। अइसे लागे मोला जइसे मया हे बड़ भारी। अइसे लागे मोला जइसे मया हे बड़ भारी। रिगबिग ले फूल फूले हे जिनगी के फुलवारी हाय गा, मंदरी बजई के। चूरी खनकई के जिवरा लई डारे का, चूरी खनकई के जिवरा लई डारे का। सुंदरिया चूरी खनकई के, सुंदरिया चूरी खनकई के। मंदरी बजई के मन ला मोही डारे का, मंदरी बजई के मन ला मोही डारे का। मंदरिहा मंदरी बजई के, मंदरिहा मंदरी बजई के। सुंदरिया चूरी खनकई के। मंदरिहा मंदरी बजई के। सुंदरिया चूरी खनकई के। मंदरिहा मंदरी बजई के। या। राम प्रसाद, ते ये मेर बइठे जी, भैंसी ल जादा तोला खोज डारेंव। अरे दुकालू, बइठ। ठउका के बेरा म आए हस। ले पी दारू। काबर जी? सावन चलत भइया। अरे सावन महीना म बने पियत खात बनथे बइहा। कहीं आय, सावन महीना म पियत खात बनही, अलकरहा गोठियाथस। अरे सावन महीना में सब देवता धामी सुत जाए रहिथे। सुत जाए रहिथे? कोई नहीं देखे। भगवान कसम। गोविंदा। मैं जानतेंव ते बिहनिया ल पी डार रहितेंव। भैंसी के सेती इतना दिमाग खराब हे। ते देखेस ना मोर भैंसी ला? तोर भैंस ना? हाँ। मैं जानत हूँ ना, कहाँ हे तेला जानत हूँ। ले पी, ले। कोई देवता धामी त नी जागही ना? अरे सब सुत गे ना यार। उही त कहत हूँ, कोई फाल्ट त नी होही? कोई फाल्ट नी होय, ले पी। कोई फाल्ट भर नी होना चाहिए। कोई फाल्ट नी होय। वो महाराज का कहत रहय? जभे भैंसी मिलही, तभे ना बाड़ा म मुंह देखइहे। अइसे कहत रहय मोला। वो भैंसी, अरे वो भैंसी के सेती मैं अइसे, अइसे, अइसे पैसा गिन दूं। वो का समझथे मोला? वो गला दबा के नौकरी करात हे। ते देखे हस ना? तोर भैंस ल ना? का हे मोर नान नान लोग लइका भइया, पेरा गोंजा जाही मुंह में। ते देखे हस ना? तोर भैंस ल ना? तोर पाँव परत रे भइया, बता दे। ले पहिली पी। ये गोंदली हे? इहाँ कहाँ गोंदली मिलही यार? ते ठीक हस ना? मैं ठीक हूँ। ले मछरी खा। मछरी? ये कोई मछरी हे साले? हट। ते काबर फेंक दे मछरी ला? ये कोई मछरी हे? एक ले बड़े बड़े मछरी। हमर पिताजी भयंकर बड़े गरियाहा। समुद्र में गरी खेल दिस। अच्छा? अइसे ठोनकिस, सटाक ले तिरिस। हाँ। ओ भयंकर बड़े मछरी फंस गे। देखो, देखो, कमे लेगन, कमे धरन, जहाज में जोर के लानिस। इतना बड़े मछरी? इतना बड़े मछरी। हमरो पिताजी भारी बड़ गरियाहा। अच्छा? ओ, ते तो समुद्र कथस, हमर पिताजी घुरवा म खेल दिस। ओ, अइसे, अइसे, अइसे करिस, सट ले तिरिस। कंडिल फंस गे। अच्छा? ऊ बरत रहय। चुप बे, घुरवा के कंडिल कोई बरत निकलही? त ओ जहाज के मछरी के साइज ला छोटे कर दे, तहन कंडिल ला बुझा दूं। ते तइसे बोलथस, जनो मनो गरी में अइसे जहाज ओरवा हे। मोर भैंसी ल देखे हस ना? तोर भैंसी ल मैं जानत हूँ। कहाँ हे? कहाँ हे, तउनो ल जानत हूँ। बता दे भैया, मैं तोर पाँव परत हूँ। ले पहली पी। तोर भैंसी ह उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम, चारों दिशा में कोई न कोई मेर हे। ओला तो मैं जानत हों रे टेपाचंद। जानत हस ना, त जल ले आ। त कोन लेगे हे तेला जानहूँ तब लाहूँ। कोन लेगे हे तेला जानत हों। कोन लेगे हे? तोर भैंस ला जउन लेगे हे ना, हाँ। वो चोर आय। साले चोर के नाम से 3 दिन हो गे मोर नांगा कटत। कहाँ हे साले चोर? कहाँ हे? कहाँ हे? वीर हनुमान! पिट सारे ल, पिट, पिट। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय। कुमार, तोहार रिहर्सल कैसे चलत हे बिटवा? अच्छा चलत हे बाबूजी। देखा, दसेरा जोरदार होए के चाही बिटवा। जोरदार दसेरा होही बाबूजी, अइसे दसेरा होही कि पूरा ए तरफ में अइसन दसेरा देखे बर नइ मिले। अउ बाबूजी, सरपंच महाराज ह दसेरा के दिन ब्यास गद्दी में आपे मन ला बइठही कहिके खबर भेजे हे। हाँ, हाँ, काहे न बैठब, जरूर बैठिहैं। अरे, हम न बैठिहैं तो अउ कौन बैठिहैं? राम जनी, लीला में तोहार का पार्ट हे बिटवा? मोर पार्ट ह सस्पेंस हे बाबूजी, उंहचे देखबे। मोहे तो लागत हे रावण नहीं ते मेघनाथ के पार्ट लेवे हे। काहे, तोहे कैसे मालूम? नहनी म जोर जोर से हा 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 कहिके हाँसत हे अउ जोर जोर से गोठियावत हे, तब कहत हे। अरे चाहे कहीं के पार्ट होइहैं, फेर राम जानी ई साल गांवेच में दसेरा मनाए के खूब आनंद अइहैं। पंडिताइन, दुकलवा भैंस का कुछ खोज खबर लावा का? आज ले ना तो भैंस का पता हे, ना ही दुकलवा का। ई सार का हम का बताई, हमें तो लागत हे ई साल हमका तसमई खाए के नहीं मिलिहै। आह, आह, आह। आह, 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 हई, आह। अरे, दुकालू? अरे, राम प्रसाद, ते कैसा चोरो बोरो हो गे जी? अरे, का बताबे, तोर भैंसी के सेती चोरो बोरो हो गेंव भैया। मिलिस का भैंसी ह? अरे, सुन तो पहली तोर भैंसी के किस्सा ला। कैसे? तोर भैंसी तरिया म बूड़े रहय। हाँ। ओकर ऊपर नंगत अकन मेचका बैठे रहय। हाँ, भैंसी दब के मर गे का? अरे, दब के नी मरे वो भैंसी हा। हाँ। वो मेचका मन मोला देखिन, हाँ। त का कहाथे? का कहाय? ये कोन ए, ये कोन ए, ये कोन ए कहाय। ते डर्रा गे होबस रे। अरे नहीं, हाँ। अउ दूसरा मेचका का कहत रहय? हाँ। तोर बाप, तोर बाप, तोर बाप, अइसे कहाय। चिन्ह डारिस? हो बे। अरे? पहचान के निकल गे। हाँ। एक ठन मेचका देखिस त का कहाय? नोए, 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 अइसे कहाय। त कैसे करे? अरे मैं दिमाग खराब हो गे। हाँ। मैं कहेंव, सारे मेचका हो, हाँ। भैंसी ल बिजकाथो बे। अइसे कहिके आंव, आंव, आंव कहिके भसरंग ले कूदेंव। हाँ। ओ गिरलात निकालेंव भैंस ला। हाँ, कहाँ हे? हैं? भैंसी ह? ऐसे थोरे बताहूँ यार। त कैसे बताबे यार? अरे भैंसी ल निकाले हों, कोई मुसवा ल नहीं निकाले हों। नहीं, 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 विही निकाले हस। पहली कर एक अद्धी के वादा। ते तो एक अद्धी कथस, बाटल के वादा। सुने, ले बता, कहाँ हे भैंसी मोर? देखबे? हाँ। ओ दे। तोला हो गे हे रे ज्यादा। वो तो भैंसा रे। आय? भैंसा? मैं साले भैंसीच कहत हूँ यार। अरे यार, ते पूरा टाइम पास करके रख दे ना। गड़बड़ हो गे साले। ये दारू को लालच। इत रावण उत राम दुहाई, जयति जयति जय परी लड़ाई। बसंती के दाई, आ तो वो। काय? हाँ, जौन हे तौन अभी तिहार बर का रोटी रांधत हो? का रोटी रांधबे? ठेठी खुरमी अउ करी लाड़ू। त बन गे। उही दे, बसंती तो रांधत हे भीतरी डहार, बन गे होही कथंव। बसंती, आ तो बेटी। आवत हंव बाबूजी। जौन हे तौन, तहूँ रोटी रांधे सीख गेस बेटी। नइ रांधही त, काली बर ससुरार जाही त कइसे करही? चुप ना वो, तोर तो रात दिन ससुरालेच हे। जौन हे तौन बेटी। हाँ बाबूजी। अउ बनही त मोरो बर लाबे। हाँ। हैं? हाँ। कुमार, काय करत हस? बांसुरी में फुंदरा लगात हंव। आ तो। काय? अरे आ तो। काय, बता ना। अरे आ तो केहेंव ना भई। देख बसंती, जब देखो तब तें मोला अइसने कोपर असन घिल्लावत रहिथस। ले, काय बता? देख तो मैं तोर बर काय लाने हंव। काय लाने हस? सुरता करके तोरेच बर लाने हंव, ये दे। लाड़ू? अरे ददा रे, एला कोन बनाए हे बसंती? मैं बनाए हंव, बने नइ हे का? नहीं, अच्छा हे। अउ लानों का? हाँ, जा ले आ दू चार ठो। हाँ। अउ सुन, संग में लोढ़ा घलो लाबे। हाँ। लोढ़ा? काबर? कुचर के खाहूं नहीं वो। लाड़ू नइ मिठाइस का कुमार? अब्बड़ मिठाइस बसंती, फेर ओकर ले जादा तोर मया के बोली मिठाथे। तैं का जानथस, मैं तोला कतेक मया करथों? कतेक मया करथस? अतेक, अतेक कि मैं बता नइ सकंव। बता ना कुमार, तोला मोर कसम। बता ना प्लीज। संग जिनगी ला बिताबो, सुख दुख संग झेलत जाबो। संग जिनगी ला बिताबो, सुख दुख संग झेलत जाबो। हमर पीरित के रानी, एक किस्सा नवा बनाबो रे, संग जिनगी ला बिताबो। हमर पीरित के राजा, एक किस्सा नवा बनाबो रे, संग जिनगी ला बिताबो। संग जिनगी ला बिताबो। हम मया के बांटत चारा, दुई पंछी कस जी लेबो। सपना के पाँख लगा के, हम संग संग मा उड़ी लेबो। हम गीत मया के गाबो, सपना ला सही बनाबो। हम गीत मया के गाबो, सपना ला सही बनाबो। हमर पीरित के रानी, एक किस्सा नवा बनाबो रे, संग जिनगी ला बिताबो, संग जिनगी ला बिताबो। तोर बइहा में झूल राजा, मैं जग के सुख बिसरा दंव। हाँ, तैं अब अंग लगा ले, मैं तोरे अंग समा लों। एकदम दुई तन हो जाबो, हम सरग के सुख ला पाबो। एकदम दुई तन हो जाबो, हम सरग के सुख ला पाबो। हमर पीरित के राजा, एक किस्सा नवा बनाबो रे, संग जिनगी ला बिताबो, संग जिनगी ला बिताबो। जग में रही जग ले बाहिर, हम पीरित के रचबो दुनिया। ये पीरित कभू झन छूटे, बैरी कर ले बइगा गुनिया। हम किरिया संग संग खाबो, संग जीबो, संग मर जाबो। हम किरिया संग संग खाबो, संग जीबो, संग मर जाबो। हमर पीरित के रानी, एक किस्सा नवा बनाबो रे, संग जिनगी ला बिताबो। हमर पीरित के राजा, एक किस्सा नवा बनाबो रे, संग जिनगी ला बिताबो। संग जिनगी ला बिताबो। हे, तउन सब कलाकार सकला गे हो? हाँ। अउ कुमार कहाँ हे? बस उही भर नी दिखत हे। अउ जउन हे तउन सब ला अपन अपन पाठ याद हे ना? हाँ। अउ सब अपन अपन सवांगा के ड्रेस ला जानत हो ना? हाँ। हाँ, देखो बेटा हो, गांव में पहली बार रावण मारत हन, जउन हे तउन जोरदार दसेरा होना चाहिए। जोरदार होही सरपंच जी। शाबाश बेटा, सब अपन अपन पाठ ला जोरदार करहू। हाँ। काबर? काबर कि मोर नाक के सवाल हे ना। आप संसो झन करो सरपंच जी, आपके नाक ला नइ कटन देन। हाँ, शाबाश। त ले जाओ, काली संझकरहा ले आके अपन तैयारी शुरू कर दो। हाँ। बसंती, काली दसेरा हे। ओला तो महू जानत हंव। लीला देखे बर पहिली ले आबे। काबर? महू पाठ ले हंव ना। अई, तहूँ पाठ ले हस? का के पाठ ले हस वो? रावण बने हंव, रावण। तोला कहीं लागथे? अउ नाक ला उचा के रावण बने हंव, रावण कहिथस। तेमे का होगे वो? काली बर गली मोहल्ला में निकलबे, त सब देख के कही, "वही दे, रावण जात हे" कहिके, त मोर आत्मा ल कइसे लागही? सोचे हस? ये तो पाठ हे वो, एमे का बात हे? पाठ रहय चाहे कहीं रहय, नइ बनना हे तोला रावण। ते राम बनबे तब तो जा। रावण ह राम बनही त लीला कइसे होही वो? मैं कुछ नइ जानों। अरे, सब गतफत हो जही वो। गतफत होय चाहे आगी लगी, ते राम बनबे तब तो जा। अउ कहीं तोला रावण बने देखेंव, ते बीच मंच ले घिल्लावत उतारहूं। अरे रे रे, अइसन झन करबे वो, गांव वाले मन देखही त का कही? ओला मैं नइ जानों। ते राम बनबे तब तो जा, नइ ते। ले रे भइया, रामेच बनहूं बस। चतरू, ए चतरू। काय सरपंच जी? सब तैयारी होगे बेटा? हाँ, सब तैयारी होगे। वो तो देख लेव। जउन हे तउन, ये का चुपरत हस? ये मुर्दार संख हे सरपंच जी। मुर्दार संख के मुर्दा? यहाँ सात गांव के मनखे सकला गे हे, अउ ते मुर्दारे संख चुपरत हस। अउ कुमार कहाँ हे? वहू संभरत हे। अरे देख बेटा, बहुत मनखे सकला गे हे। अइसे? जोरदार लीला होना चाहिए। हाँ। जउन हे तउन मोर नाक के सवाल हे। हाँ, हाँ। चलो तैयारी करो। अब्बड़ मनखे सकला हे। अब्बड़ मनखे सकला हे। अरे दासो रे, अतेक मनखे देखइया। अरे मैं राम बने हंव रे, राम बने हंव राम। बइठे थे तोर ददा मन ह, भोकवा नहीं तो, राम बने हंव रे राम, कुछ पूछा। चलो डहर, बेल बेल ह नहीं तो। जउन हे तउन बोल सियावर रामचंद्र की जय। आज हमर गांव में हमन पहली घांव दसेरा खेलत हन। अउ ये दसेरा देखे बर सकलाय ददा भइया मन ला राम राम अउ दाई बहिनी मन ला जोहार पैलगी। आज हमर गांव के नाचा पार्टी वाले मन लिल्ला खेलत हे अउ ये लिल्ला में बड़े बड़े नचनिया अउ बड़े बड़े बजनिया सकला हे। तुम ओकर लिल्ला ला देखहू त खुश हो जाहू। आज हमर लिल्ला के प्रसंग हे राम रावण जुद्ध, कटाकट जुद्ध। तो बोलिए सियावर रामचंद्र की। हाँ, एक आवश्यक सूचना है। मंटोरा बाई जहाँ कहीं भी हो, तत्काल अपने घर वापस चली जाएं, क्योंकि रामलीला देखने के उत्साह में जल्दी जल्दी में अपने घर में ताला लगाना छोड़कर पड़ोसी के घर में ताला लगाकर आ गई हैं। और पड़ोसी रामलीला देखने के लिए तड़फड़ा रहे हैं। तो जौन है तौन, मेरी आवाज मंटोरा बाई तक पहुंच रही हो तो तत्काल अपने घर वापस चली जाएं और अपने पड़ोसी के घर का ताला खोलकर उनको ढील दें, ताकि वो भी रामलीला का आनंद ले सके। बोलिए सियावर रामचंद्र की। सरपंच जी, सरपंच जी। ते अभी ले काबर आ गेस रे भोकवा? जानस नहीं, सबसे पहली गणेश वंदना होथे तेला। बड़ बाय होगे सरपंच जी, वंदना के पहली बिपत आ गे। बिपत आ गे? हाँ। का हो गे? रावण ह रिसा गे। का? हाँ हो, रावण ओ मेर थोथना लमाए बइठे हे। त ते पूछे नहीं रहिते रे, काबर थोथना लमाए बइठे हे तेला? अब बोलत हे, मैं राम बनहूं कहिके। का? वइसने त कहाथे भाई, मैं रावण नइ बनंव, राम बनहूं कथे। कस रे? आय? रावण ह राम बनही, त लीला कइसे होही रे? अब कइसे होही त तुही मन जानो। हमन बने नाचा गम्मत करत रहेन, त तुमन ला मन नइ आवत रहिस। वो बड़ा शौक चल रहिस ना, लीला करबोन, लीला करबोन। अब करो लीला ला। चतरू। काय सरपंच जी? जउन हे तउन, मैं अलकरहा फांदा म फंस गेंव का रे? सिरतोन बात हे। मोर नाक कटा जाही का रे? बने बात हे। का? नहीं, बने बोलथस कहिथंव सरपंच जी। अहा, अइसे म नइ बने। तब कइसे म बनही? तेकर ले अइसे करंव का रे? कइसे? जउन हे तउन मिही रावण बन जांव का? बन जा। फेर मैं तो सरपंच हों रे, मोर बनई नइ बनय। त का होगे? सरपंचे रावण बनही तभे त बने फबही। हाँ, हाँ, अइसे म नइ बने। हव। जउन हे तउन ते एक घांव कुमार टूरा घिल्लावत ला। हव। ओला लान भर दे, एक घांव अउ समझाय के ट्राई करत हंव। हव, मैं अभी ओला घिल्लात लात हंव। हव, ठीक हे। फेर देख, हाँ। जतका पब्लिक सकलाय हे ना, सब्बो झन ला बिल्होर के राखबे। ते फिकर झन कर। एको झन ला टस के मस मत होन देबे। अइसे बिल्होरहूं, हव। एक पब्लिक टस के मस नइ हो सके। हव, मैं अभी घिल्लात लात हंव। हव। बोलिए सियावर रामचंद्र की। का हे, हमर लीला में थोरिक विघ्न बाधा आ गे हे। रावण ह रिसा गे हे, अउ जउन हे तउन राम ओला बलाय ल गे हे। जइसे ही रावण स्टेज में आही, हम अपन लीला ल शुरू कर देबो। अउ जइसे ही लीला शुरू होही, तुमन बने आँखी ल नटेर के देखहू अउ कान ल टड़ेर के सुनहू। त बोल सियावर रामचंद्र की। हाँ, एक आवश्यक सूचना है, विद्युत गोल होने पर कोई भी दर्शक अपनी जगह से हिलेंगे नहीं। आजकल विद्युत का बहुत प्रॉब्लम है, बात बात में विद्युत गोल हो जाता है। और ऐसे ही पिछले समय बाजू वाले गांव में लीला चल रहा था तो विद्युत गोल हो गया, तो कुछ बदमाश दर्शक अंधेरे का फायदा उठाकर मंच पर चढ़ गए और रावण के चेथी को तान के थपरा दे दिए। रावण मुंहभसरा मंच पर गिर गया, उसका मुंह कान छुला गया और रिसा के वो घर भगा गया। तो सभी दर्शकों को बिना राम रावण युद्ध देखे बिना घर वापस जाना पड़ा। तो मेरा निवेदन है दर्शकों से, विद्युत गोल होने पर कोई अपनी जगह से हिलेंगे नहीं। बोलिए सियावर रामचंद्र की। ए दे, सरपंच जी। कस जी कुमार? का कुमार? हाँ, अतेक दिन ले रिहर्सल में रावण बने, तब कहीं नइ होइस। अउ आज जब सात गांव के मनखे सकला गे, त तोला बकचंडी छाय लगिस रे। वाह, त कइसे नइ छाही? अतेक दिन ले बनेन ते बनेन, फेर आज नइ बनते। ओ दे। अच्छा, आज काबर नइ बनस तेला बताबे रे भइया। आज हमर संगी संगवारी मन लीला देखे बर आही, अउ हमला रावण बने देखही, त का कही, अउ का सोचही? अच्छा, अउ जउन हे तउन तोर असन मेछर्रा ला पब्लिक हा राम बने देखही, त का कही, का सोचही? कहीं सोचे। वाह, कहीं सोचे कहाथे, देख। अच्छा, ये बता, ते हा राम बनबे त मेछा ल कटाबे त नइ कटास? नइ कटाते। ओ दे, नइ कटाते कहाथे, देख। चतरू, ओए। आज लीला होके रही। बिल्कुल होके रही। चाहे कुछ हो जाए। चाहे कुछ हो जाए। चाहे पानी गिरे। चाहे करा गिरे। चाहे तूफान आए। चाहे आगी लगे। आज लीला होके रही। बिल्कुल होके रही। ये हमला डरवाथे रे। हाँ। ते कर ले, अइसे कर। हव। ते बन जा रावण। हव। अउ एला बना दे राम। हव। आय? ते बन जा रावण। अउ ये अटेलहा टूरा ल बना दे राम। वाह, अइसे कइसे हो जाही सरपंच जी? राम ह रावण कइसे बन जाही? अरे जउन हे तउन सब हो जाथे बेटा। अरे कलजुग के समय में अतेक झन जे बइठे हे, तेम कोन राम हे, कोन रावण हे, तेकर चिन्हारी हे का? नइ हे। त फेर सब बन जाही। वाह, अच्छा बीच में फंसाथस सरपंच जी। ते ह मोर आदमी होके यार अइसे बात करथस। देख बेटा, एक बार मोर नाक ल बचा ले। हाँ। तहने अगले टाइम लीला में एला कहीं पार्ट नइ दंव। एला बिल्कुल बायकाट करे लगे। बिल्कुल बायकाट कर दूं। अउ अइसे करो। हाँ। उतारो सबांगा। हाँ। अउ ओकर बाद तुमन करो लीला शुरू। चलो, चलो, उतारो सबांगा, बदलो ड्रेस। कका को। रहि जा कका धोंधो, लीला भर ला होवन दे, तहन तोर राम बने के साध ला बुतावत हों। साध ला जब उतारबे तब उतारबे, पहिली ये जटा जूट ला तो उतार, एला धर। जटा जूट ला दे, अनदेखना नइ तो। एक तो जिनगी में पहिली घांव राम बने के मौका लगे रिहिसे, ते अनदेखना पटपटा के मारे देख नइ सहिहारिस। रावण बनाई दिस। जा, दर्पण लाबे। काबर? या मुड़ी ल नइ देखहूं रे, अठक दस ठन मुड़ी हो गे हे। हव। जा ला। हव। का बतावं रे, टूरा के मारे। देखा। वाह, सौंहत रावण लागत हस कका। अरे चुप रे, अउ झरे म नून डारथस। यहाँ का बंग बंग ले दिखत हे रे? ये दे डहन के मइसा कइसे ढीला पर गे, थोरकिन टें ते रे। ले हो गे, अब शुरू कर। हो गे सब तैयारी? हाँ, देख ले। हाँ, वाह, बढ़िया हे। हाँ, हाँ, हाँ। कइसे आधा डोमी आधा करात कस दिखथो रे? का हो गे गा? जउन हे तउन ऊपर में रावण के मुकुट भर ला पहिन लेस। हाँ। अउ तरी में रामे के पहिने हस। अउ ये ऊपर में जटा जूट ला पहिन लेस, अउ तरी में रावणे के पहिने हस। त कइसे करन? अब ड्रेस ला बदलन? अब का ड्रेस ला बदलबे? अतेक मनखे सकला गे, फेर ड्रेस ला बदलबे? चलो, अइसने चालू करो। बोलिए सियावर रामचंद्र की। एहा लंका भयहु कोलाहल भारी हो राम सियावर रामा। ए लंका भयहु कोलाहल भारी हो राम सियावर रामा। रामा सुनहु दसानन अति अहंकारी हो राम सियावर रामा। रामा सुनहु दसानन अति अहंकारी हो राम सियावर रामा। रामा सुनहु दसानन अति अहंकारी हो राम सियावर रामा। रामा सुनहु दसानन अति अहंकारी हो राम सियावर रामा। हे राम, मोर मालिक घर के भैंसी ल देखेस का राम? तोर भैंसा तो कब के कोठा पहुंच गे हे बालक, अउ ओकर छट्ठी बरी घलो मना डाले हन। अरे चल तेहा भीतरी डहन, दुश्मन संग बात नहीं कर सकत। बात कुमार। आओ। अरे बनवासी रामचंद्र, तू कठिन रावण के पाले पड़ा है, प्राण बचाना है तो भाग जा, नहीं तो संहत काल खड़ा है। अरे काय गिजगिज करथस? अपन डायलॉग ला बोल ना। काला बोलों, मोर डायलॉग ला ते बोल देस। अरे ते राम बने हस भैया, रावण नहीं बने हस। ये अपन डायलॉग ला बोलत हे, ते अपन डायलॉग ला बोल। चलो। हाँ। चलो शुरू करो। बोलिए सियावर रामचंद्र की। अरे कुटकी कुटकी करहूं तोला, क्यों नाहक प्राण गंवाता है? जा दूर भाग जा, अरे दुष्ट क्यों अपना काल बुलाता है? जा दूर भाग जा, अरे दुष्ट क्यों अपना काल बुलाता है? जा दूर भाग जा, अरे दुष्ट क्यों अपना काल बुलाता है? अरे ये नहीं, ये तो नाचा पाटा लीला हे, हैं? जउन हे तउन तुम मोर नाक ला कटवाहू। अरे भैया, ये का हे? जा दूर भाग जा, अरे दुष्ट क्यों अपना। हे? अरे भैया, दोहा ल बोलो ला, दोहा ला। जिंदगी भर तुमन नचकारे रह जाहू का रे? हैं? चल, दोहा ल बोलो, दोहा ला, दोहा। दोहा ल कहाथे, दोहा ल कहाथे, दोहा ला। दोहा? हाँ। बोलिए सियावर रामचंद्र की। अरे रे रे रे। हे। लौड़ी के चकचौड़ी रे भैया। हे। लौड़ी में बांधे फुंदरवा। हे। अरे हम तो जाथन गोवर्धन खुंदाए बर कि माता पिता के दुलरवा। तेरे कहाँ के नचकार हो? ये नहीं, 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 नहीं। चतरू। का हे? ते का बने हस रे? मैं लंका के राजा रावण। अउ ये का बने हे? राम बने थोड़ा। त दोहा ला बोलो ना भैया, रामायण के दोहा ला। का राउत नाचा के दोहा ला बोलथो? आय? अउ जउन हे तउन ते कइसे लउठी ल धर के आ गे हस रे? तीर धनुष कते मेर माढ़े रिहिस ते कोन जन, नइ मिलिस ते लउठी ला धर के आ गेंव। बने करे भैया, बने करे। अइसे कर, जउन हे तउन हे लउठी से ये रावण के मुड़ी ल कुचर डार। ए दाई। अउ मैं तीर धनुष लाहूं ना, ते मोर पेट ल फोर देबे। वाह। अरे भैया, लीला ल त बने करो, मोर नाक के सवाल हे। काय भैया? इनाम, राम प्रसाद। अच्छा, राम प्रसाद की ओर से 10 रुपए के पुरस्कार प्राप्त हुए हैं। राम रावण के युद्ध को देखकर। या आगे। ए, ए दाई। तुमन कइसे करथो रे? इनाम, इनाम। हाँ। बोलिए उनके कुटुंब परिवार की जय। बाल गोपाल की जय। राजा रामचंद्र की जय। जय। ए, ते जय नहीं बोल सकस, ते रावण बने हस। जय, जय, जय। इनाम मिलिस नहीं, तेकर सेती। देखो बेटा हो, तुंहर प्रसंग जोरदार जमत हे। हाँ। हैं? अउ अच्छा करहू त अउ इनाम मिलही। हव, फेर देख, वो इनाम के पैसा के हिसाब ला बरोबर राखबे। वाह, तुंहर पैसा ल नइ खा जांव रे जी छुट्टा हो। वाह, पाछू दरी गटर गप कर दे रहे। वाह, ले चलो, शुरू करो। चलो। हाँ। तुम्हर तीर धनुष ला मैं लेके आत हूँ। ऐ तापस जितने वीरों को है, जीत लिया तुमने रण में। ऐ तापस जितने वीरों को है, जीत लिया तुमने रण में। तुमने रण में, रण में, रण में। हाँ, हाँ, उसके सम मुझे झन जानो, अब लंकाधिराज हूँ रावण मैं। सबका बदला मैं ले लूंगा, जो भाग न रण से जाएगा, मेरे धनुष से हत होकर निज करनी का फल पाएगा। अरे चुप! ते नी हाँस सकस, ते राम बने हस, मैं रावण बने हों, मैं हाँस सकत हों अउ मोर गधा मुड़ी हाँस सकत हे। अरे दुष्ट रावण, तू मेरे सीते को छोड़ दे, वरना बेमौत मारा जाएगा। अरे नादान बालक, तू ये जमीन, ये आसमान, दोनों को एक माई कर देगा, तभो ले ते मेरे को नहीं मार सकता है। काबर कि मेरे बॉडी के नाभि कुंड में अमृत का घड़ा पलपला रहा है, और जब तक ये अमृत का घड़ा पलपलाएगा, तुम मेरे को नहीं मार सकता है। आ जा मैदान में, ये तैयार। का होगे गा? जोर से अलकरहा लाग गे रे। अरे। नहीं, हम तुमसे मल्ल युद्ध करेगा। आ, आ, आ जा। अपन दरी जोर से मुरकेटथे, धीर लगा के नहीं धरस, ठट्ठा ठट्ठा के जोर से मुरकेट दिया। नहीं, हम अस्त्र शस्त्र युद्ध करेगा। आ जा। शाबाश। ले तलवार, तोर धनुष। बोलिए सियावर रामचंद्र की। मैं लंकेश हूँ। ओम काली काली जय माँ काली, मेरा बाण न जाए खाली। ओम जय माँ काली, आजा। जय माँ काली। कते डहान ढील दिया रे? कोन जनी भाई, कहाँ चल दिस गा? या, ये ले। दे। आजा। मैं लंकेश हूँ। अभी कौन से बाण छोड़ दिया रे? नहीं जानों। अरे, अरे, उरी। अरे, इही में हे का? नहीं ढीला हे। है तेरी की। अरे राम, इस नंगी तलवार से तेरे मुड़ी कान को कुटी कुटी काट के छर्री दर्री फेंक दूंगा। जय शंकर की। ओम ह्रीम क्रीम क्रीम। ले ले, पहिली तेला खोल ले ले। अरे, नहीं खुले रिस का रे? त? जय शंकर की। अरे, सबो मुड़ी कुचर दिया का रे? एको ठन नी बाँचा का? एको ठन? अरे हाँ, हाँ। अरे हाँ, हाँ, माई मुड़ी बाँचा है राम, तेरे संग पुरूंगा और बाँचूंगा। जय शंकर की। बोड्डी में रे, बोड्डी में, बोड्डी में। बोड्डी झन लान गा, बोड्डी में। देखा नहीं जमत हे। अरे ले ना रे जल्दी। मत हला करूंगा। हाँ। ओहो। अरे मैं हा तो लस खा गे रे। वाह रे, रावण वध के बाद सीता स्वयंवर रे। वाह रे, बसंती कुमार के नरी म जयमाला डाल दिस रे। कुमार, बसंती काली गांव भर के बीच में तोला माला कइसे पहिना दिस जी? कइसे पहिना दे बेटी? जौन हे तौन, तोर तीर अतको अक्कल नइ हे वो। हव भाई, गांव भर में हल्ला होई गवा। हम तो रावण ला मारिस कहिके खुशी खुशी पहिना देन। गांव भर में तुहीच ला संसो रहिसे कुमार ला माला पहिनाए के। हम कुमार ला थोड़ी पहिनाए हन। त कोन ला पहिनाए हस? हम तो राम भगवान ला पहिनाए हन। गांव भर में तींच काबर पहिनाए? अउ दूसर नोनी मन काबर नहीं पहिनाइन? दूसर पहिनाय ल धरतिस त हम खुदे नहीं पहिनतेन, भाग जातेन। काहे, काहे भाग जाते? तहूँ गा एक-एक ठन ला फोर-फोर के पूछत रहिथस, अतका म तोला समझ जाना चाही। राम जानी हमका का समझ जाना चाही, का समझ जाना चाही? इही समझ जाना चाही कि कुमार बसंती को पसंद करत है। पंडिताइन, तोहार ई कहने का मतलब का है कि पसंद करत है? आखिर तुम कहना का चाहत हो? हम ई कहना चाहत है कि अब दोनों के बिहाव कर दे के चाही। ई का कहत हो पंडिताइन? अरे हम कहाँ उत्तर प्रदेश के बाम्हन और इन छत्तीसगढ़िया बाम्हन, ये बिहाव कैसे हो सकत है? काहे नहीं हो सकत है? काहे नहीं हो सकत है? भले ही तुहार जन्म उत्तर प्रदेश मा हुआ है, पर ये हमार बिटवा का जन्म तो छत्तीसगढ़ मा हुआ है। इहे इनका मड़वा गड़ी है और इही माटी मा हम समइहैं। राम जानी, अतेक दूर का तो हम सोचा ना रहा पंडिताइन। सही कहत है। अरे जब इहाँ का अन्न पानी खात है, इन्हीं लोगन के बीच रहत बसत है, तो फिर काहे का फर्क? हमू बाम्हन, यहू बाम्हन, फिर रोटी बेटी का संबंध काहे ना बनाब? सच तो ये है कि हान मिलाप, जीवन मरण, मिलन बिछड़न सब विधि हाथ। कैसे सरपंच? सिरतोन कहे महाराज, अउ जौन हे तौन तुलसीदास जी रामायण में घलो कहे, "होइहैं सोई जो राम रचि राखा।" अब जब रचना रचई गे हे, त हमन कोन होथन बिघन परइया? सही कहत हो महाराज। हम तो पहले जानत रहेन, फेर कोनो नी बताएन ना कुमार भैया। चुप सार। राम रामायण तिहाँ कुकुर कटाएन, बीच में चुट से चुटनिया मारत है। बड़े लोगन के बीच में तोको बोलन को कौन कहत है रे? जौन हे तौन का बात के महाराज, बाजन दे बाजा अउ माड़न दे बिहाव। बसंती अउ कुमार के बिहाव में सब संगवारी संगवारा मन ला झारा झारा नेवता। फेर बिहाव अगले एपिसोड में।